जिसलै पता लग्गा श्याम सुंदर ने चली जाना, सारे गै रोन लगी पे। कुसी कुसी चुप कराए दा? क्योंकि उ'नें गरीबें लोकें दा ते स्हारा गै कृष्ण ऐ। उद्धर नंद बाबा रोआ दा, उद्धर जशोदा रोआ दी। अक्रूर ने सोचेआ, "हून केह् करां?" बच्चे किस लेई मंगे जंदे? इस्सै लेई मंगे जंदे कि बुढ़ापे दे विच साढ़े कोल रौह्ङन, साढ़ा स्हारा बनी रौह्ङन, है ना? इक इक पुत्तर ऐ, जे ओह् बी निं कोल रेहा, इ'यां सैकदे मरी जाना। इसलेई बच्चे मंगे जंदे। बच्चें बगैरा कंधां बी खाने पौंदियां। माता जशोदा आखा दी, "कृष्ण, तू केह् जाने कि पुत्र वियोग केह् होंदा? मी बुड्ढी ने बड़ी मुश्कलें तुगी पाए दा। तू ते मेरी अक्खियें दा स्हारा, जे तू चली गेआ श्याम सुंदर, तेरी बुड्ढी मां अन्नी होई जाग तेरे वियोग च रोई रोई।" तेरे वियोग विच रोई रोई तेरी माता जशोदा अन्नी होई जाग। मिगी छोड़ियै निं जाया, क्योंकि बुढ़ापे विच पुत्तर गै स्हारा बनदे। ते जे बुढ़ापे विच मां प्यो गी बच्चे छोड़ी जान, ओह् मां प्यो इ'यां तड़फी तड़फियै मरदे न, सैकदे बने। बच्चें गी, मां प्यो गी कुछ नहीं चाहिदा। कदें बच्चा शामी आनी उ'नेंगी बुलाई ओड़े ते ओह् बेचारे खुश होई जंदे। पैसा कक्ख नहीं करदा महाराज, में अक्खीं दिक्खे दा। में बंगलौर पिच्छे जेही यात्रा करन गेआ रामेश्वरम, ते बंगलौर रौंह्दा हा इक फ्लैट च। ते जिस फ्लैट च में रौंह्दा हा, ओह्दे कन्नै इक फ्लैट, उत्थै इक बुड्ढी बुड्ढा रौंह्दे हे। उं'दा इक बच्चा हा, ओह् अमरीका रौंह्दा। ओह् कुतै बुड्ढा बेचारा बाथरूम च डिग्गी पेआ। बुड्ढी खिच्चा दी, ओह्दे कोल खिचोआ दा नेईं। दोए बुड्ढे होई गेदे बेचारे। ओह् डिग्गी पेदा, बुड्ढी खिच्चा दी ऐ, खचोआ दा नेईं। बड़े लोक कोलू लंघा दे, कोई नेईं दिक्खा दा। केह् करने पैसे? कु'न उ'नेंगी हॉस्पिटल पजाग? पैसा केह् करग? में आया, दिक्खेआ, ओह् बेचारी खिच्चा दी, ओह्दे कोल खचोआ दा, बुड्ढी कोल। ओह् डिग्गी पेदा। खरे, रोज डिगदे होंदे। केह् करनियां इ'यै लेइयां पैसे ते इ'यै लेइयां जायदादां, जे बच्चे गै निं सानूं सांभने आह्ले। नारायण। मी जिसलै दिक्खेआ बुड्ढी खिच्चा दी बुड्ढे गी, नेईं खचोआ दा, मी आखेआ, "मां, केह् गल्ल ऐ?" आखन लगी, "डिग्गी पेदा ऐ पुत्तर, इसी मेरे कन्नै बैड्डा पर रखा।" बाद च देना? ठीक। में लग्गा कन्नै ते उसी बुड्ढे गी खिच्ची खुच्चियै साफ करियै ते बेचारे गी बैड्डा पर धरेआ। मां गी में पुच्छेआ, "तेरे बच्चे कुत्थै न?" बड़ी रोई, बड़ी रोई, बहुत रोई। केह् आखा दी? आखा दी, "मेरा इक बच्चा ऐ, ओह् अमरीका रौंह्दा, हैनी औंदा, उद्धर ब्याह करी लेदा, आखदा पैसे भेजी ओड़ू, में आई निं सकदा।" ओह्दी बी मजबूरी होंदी। पैसे भेजी ओड़न, लेकिन में आई निं सकदा। बड़ी बुड्ढी रोई, बड़ी रोई। आखन लगी, "केह् करगे पैसे, कु'न सानू हास्पिटल लेग? रोज डिग्गी पौंदे आं, कदें ओह् डिगदा ऐ, कदें मी डिग्गनी आं।" बुढ़ापा सच्च ऐ महाराज, उसलै पुत्तरें दी लोड़ होंदी, उसलै बच्चें दी लोड़ होंदी। ते जे बच्चे गै निं साढ़े लाग्गे, ते केह् करगे पैसे अस? इ'यां कल्ले-कल्ले मरी जाना असें, तड़फी-तड़फी। कोई समां ही ऐसा, कोई ऐसा समां ही ऐ, कोई मजबूरियां बनी गेइयां, बस इ'यां बुड्ढी-बुड्ढे तड़फी-तड़फी मरा दे। पुत्तरें गी तरसा दे दिक्खने गी, पर मजबूरी बनी गेई। तो मैं सना दा हा अज्ज माता जशोदा छम-छम रोआ दी। जिसलै कृष्ण दा नाम सुनेआ कि मेरे कृष्ण ने मिगी छोड़ियै चली जाना, मेरे श्याम सुंदर ने मेरे कोला दूर होई जाना ऐ, छम-छम रोंदी। इ'यां चुप होई, बोलना बंद होई। बस इक रात ऐ कृष्ण दे जाने दी, सवेरे कृष्ण ने चली जाना। बथेरा दलासे देआ दा, मां मी नेईं जंदा, पर आखा दी, "नेईं, तूं जाना, मिगी पता ऐ कि तूं चली जाना।" उसलै मां जशोदा राती सौंदी निं, सारी रात रोंदी रौंदी, सारी रात। जित्थे कृष्ण सुत्ते दा, चोरी चोरी दिखदी रौंदी ते रोंदी रौंदी। ठुआला दी बी है, पर दिक्खी आ। चोरी चोरी दिक्खी आ दी ते रोई आ दी, सारी रात नींदर निं आवै। दस कि'यां भुलावां मैं, याद तेरी औंदी रैंह्दी ऐ। दस कि'यां भुलावां मैं, याद, याद तेरी औंदी रैंह्दी ऐ। दस कि'यां भुलावां मैं, याद तेरी औंदी रैंह्दी ऐ। दस कि'यां भुलावां मैं, याद तेरी औंदी रैंह्दी ऐ। तेरी याद विच मुरली वालेआ मैं रमावां। तेरी याद विच मुरली वालेआ दिल दी किन्नू सनावां। याद तेरी आंदी रैंह्दी ऐ, दस कि'यां भुलावां। याद तेरी आंदी रैंह्दी ऐ, दस कि'यां भुलावां मैं। याद तेरी आंदी रैंह्दी ऐ। अज्ज मां गी पता ऐ कि मेरा पुत्तर मेरे कोल अलग होई गेआ। जेह्ड़ा गेआ ओह् कदूं आया महाराज? उस्सै समें अज्ज राती माता जशोदा सवा दी दिक्खी आ दी अपने कृष्ण गी, चोरी चोरी दिखदी ते रोंदी ऐ। जिसलै दिन राती वे श्यामा, तेरी याद सतांदी ऐ। जे अपनी आना तूं, जे अपनी आना तूं, तेरी याद ते औंदी ऐ। दिन राती वे मोहना, तेरी याद सतांदी ऐ। दिन राती वे श्यामा, तेरी याद सतांदी ऐ। जे अपनी आना तूं, जे अपनी आना तूं, तेरी याद ते औंदी ऐ। दिन राती वे श्यामा, तेरी याद सतांदी ऐ। दिन राती वे मोहिना, तेरी याद सतांदी ऐ। हरि बोल। नैन मेरे तां हरदम तेरियां राहां तकदे रैंह्दे, राहां तकदे रैंह्दे, श्यामा राहां तकदे रैंह्दे। नैन मेरे तां हरदम तेरियां राहां तकदे रैंह्दे, राहां तकदे रैंह्दे, श्यामा राहां तकदे रैंह्दे। आंढ गुआंढ जे खड़के कुंडा, तेरे भुलेखे पैंदे, तेरे भुलेखे पैंदे, श्यामा तेरे भुलेखे पैंदे। सच करदे सुपनेआं नूं, सच करदे सुपनेआं नूं, जिंद तरले पांदी ऐ। सच करदे सुपनेआं नूं, जिंद तरले पांदी ऐ। जे अपनी औना तूं, जे अपनी औना तूं, तेरी याद ते औंदी ऐ। दिन राती वे मोहिना, तेरी याद सतांदी ऐ। दिन राती वे श्यामा, तेरी याद सतांदी ऐ। याद तेरी विच जागां मैं जद, सौ जान लोकी सारे। सौ जान लोकी सारे, श्यामा, सौ जान लोकी सारे। ओ याद तेरी विच जागां जद मैं, सौ जान लोकी सारे। सौ जान लोकी सारे, श्यामा, सौ जान लोकी सारे। ओ तूं की जाने किवें गुजारां रातां गिन गिन तारे। रातां गिन गिन तारे, श्यामा, रातां गिन गिन तारे। सच करदे सुपनेआं नूं, सच करदे सुपनेआं नूं, जिंद पई करलांदी ऐ। रच करदे सुपनेआं नूं, जित्त पेई कुरलांदी ऐ। मैं सुना रहा, जो कुछ बंडना बंडी लैओ। जिसलै मैं शुरू करन लगना, उसलै गै तुस बिच विघ्न पाई ओड़ो। इक्को बारी बंडी लैओ, जो जो तुसें खाना खाई लैओ। खाई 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 इस शरीर गी रोगें दी फैक्टरी बनाई ओड़ो। जिल्ले मेरी तार जुड़न लगदी ऐ, तुस तोड़ी ओड़ो। भले भले कनैक्शन निं तोड़ो, जे तुसें होर बी कुछ खाना ते खाई लैओ। अज्ज माता जशोदा सारी रात सुत्ती नेईं, सवेरे कृष्ण ने उठी आना शाम नूं। अज्ज बुड्ढी मां इ'यां दरवाजे कन्नै लग्गी अपने पुत्तरा गी दिक्खा दी। कृष्ण सुत्ते दा ते मां जागा दी, क्योंकि मां मां होंदी ऐ महाराज। मां मां। उस बुड्ढी मां दियां पता नहीं किन्नियां आसां होंदियां पुत्तरा दे। मां इ'यां दरवाजे कन्नै लग्गी लग्गी ना अपने कृष्ण गी दिखदी ते रोंदी, आखा दी, "मैं अज्ज दिक्खी लैआ इसी, सवेरे ने चली जाना, इन्ना नहीं जाना।" बस जिसले भगवान गी जाग आई 3 बजे राती सवेरे, ते अग्गें मां दरवाजे कन्नै लग्गी दिक्खा। जिसले कृष्ण उठेआ ते मां जागा दी। कृष्ण ने आखेआ, "मां, तू सुत्ती नहीं, तू जागा दी, तू रोआ दी, मां की रोआ दी?" माता जशोदा आखा दी, "कृष्ण, की रोआ दी?" अपने कृष्ण गी लेआ, गोदी च पाई लेआ। श्याम सुंदर गी गोदी च पाई लेआ। कृष्ण अपने पितंबर कन्नै अपनी मां दे अत्थरू पूंझा। "मां, मैं तुगी नहीं छोड़ियै जंदा।" उन्नै आखेआ, "पुत्तर, दिक्खी लैएआं, तू चली गेआ ते तेरी मां कि'यां जी, कि'यां जी? इस मौके मिगी पुत्तरै दा सहारा चाहिदा, क्योंकि मैं बुड्ढी होई चुकी दी। मां प्यो पुत्तर किस लेई मंगदे कि बुढ़ापे विच साढ़े कोल साढ़ा सहारा बनन। ते कृष्ण, तू छोड़ियै जा, जे तू छोड़ियै चली गेआ ते इस बुड्ढी मां गी कु'न सांभग, कु'न दिक्खग इसी?" सारी रात रोंदे निकली गेई। सवेरा होया, जिसलै ग्वालें गोपियें दिक्खेआ, बड़ा शैल रथ खड़ोते दा बूहे बिच, बड़ा बधिया रथ खड़ोते दा। गरीब लोक बेचारे, जंगलें च रौह्ने आह्ले सिद्धे सादे लोक, जेह्ड़े सिद्धे सादे लोक होंदे, प्रेमी बड़े होंदे। एह् चलाक नेईं होंदे, ते चलाकें बिच भगवान औंदा गै नेईं। चलाक बंदे गी ते भगवान मिलदा ही नहीं। जिसलै बी भगवान मिलदा, सिद्धे सादे लोकें गी मिलदा। सवेरे दिक्खेआ, रथ बड़ा शैल खड़ोते दा, सारियां गोपियां, ग्वाले आई गे। एह् रथ औंदे, पुछदे, "रथ कि'यां आया?" पता लग्गा कि रथ कृष्ण गी लैने लेई आया। कृष्ण मथुरा जा दा। बस इन्नी गल्ल सुनी कि श्याम सुंदर जा दा ऐ। खरे किन्ना प्रेम करदे हे भगवान कन्नै ओह् लोक। गोपियां रथा दे अग्गें लम्मे पेई गेइयां। जेह्ड़ियां वृंदावन दियां गोपियां हन, ओह् बेचारियां दुद्ध देहीं बेचने आह्लियां। पता लग्गा कि श्याम सुंदर ने चली जाना, रथा दे अग्गें लेटी गेइयां। केह् आखा दियां, "श्याम सुंदर, जिसलै जागा ते साढ़े शरीर उप्परे रथ कड्ढियै जाएआ, साढ़े उप्परे रथ कड्ढेआ कि जेह्ड़े साढ़े शरीर बिच प्राण अटके दे न, ओह् बाहर निकली जान ते फिर जाएआ, जिन्ना चिर शरीर च प्राण न, सानू छोड़ियै मत जाएआ, असें मरी जाना, जींदे सानू छोड़ियै नहीं जाना।" किन्ने प्रेम करदे हो। इ'यां मातम छाई गेआ, ग्वाले बी रोआ दे, गोपियां बी रोआ दियां। माता जशोदा ते चुप गै होई गेई, बस अत्थरू बगी जा ते बोला दी नेईं। दिक्खी जा दी अपने पुत्तरा गी, दिक्खी जा दी। बदो बदी अत्थरू बगी जा दे अक्खियें च। अज्ज नैह्‌रा बगा दा। बस इ'यां जि'यां कोई भुक्खा बंदा रुट्टी गी दिखदा ना, इ'यां माता जशोदा चुप, बोला दी है नहीं, इ'यां फोटो बनी गेई। अक्खां रोई जा दियां, अक्खां खु'ल्लियां ते कृष्ण आह्ले पासै दिक्खेआ। इ'यां सदैन जेही होई। अक्खियां नूं रज्ज लैन दे, श्याम जी अजे न जा। कृष्ण आखा दा, "समां मी चलेआ।" मैं परसों आई जाऊंगा। आखा दी, "ध्यान नहीं।" कृष्ण जान लगे, बस माता जशोदा इ'यां आखा दी, बोला दी है नहीं। इ'यां सेही होआ दा जि'यां हून दुक्खें दा प्हाड़ आई गेआ। जिसलै मेरा श्याम सुंदर चली गेआ, मेरे घर कुसै नहीं जाना, मेरे घर कुसै नहीं जाना। इस घरा विच रौनक ते मेरे कृष्ण कन्नै, मेरे कन्हैया कन्नै रौनक। जिसलै मेरा कन्हैया चली गेआ, सब कुसै नहीं इत्थै आना। रौनक भी बच्चें कन्नै होंदी घर। बच्चे नहीं होन ते कोई भी नहीं ड्योढ़ी लैंदा। अक्खियां नूं रज्ज लैन दे, सोहणिया जे न जा। अक्खियां नूं रज्ज लैन दे, सोहणिया जे न जा। दिल मेरा रज्ज लैन दे, श्याम जी अजे न जा। कन्हैया जे न जा, मोहिना जे न जा, दिल मेरा रज लैन दे। प्यार बड़ा डाढा होंदा। ते भगवान प्यार दे रंग। जि'यां भगवान रथा पर बैठे, जेह्ड़े ग्वाले हे ना, जेह्ड़े कृष्ण कन्नै खेलदे गरीब बच्चे, जि'नें बेचारें गी कोई नहीं पुछदा। इ'यां रथ फड़ियै खिच्चन लगी पे। आखन, "कन्हैया, जे सानू पता होंदा कि तू गरीबें गी छोड़ियै चली जाना ऐ, अस तेरे कन्नै प्यार नहीं करदे। अस कदें भी तेरे कन्नै प्यार नहीं करदे। पर कन्हैया, तू जानना कि अस तुगी भगवान मन्नने आं। तू तो साढ़ा भगवान आ। तू चली जा ते सानू गरीबें गी कु'न पुच्छग? कु'न पुच्छग? साढ़ी ते शान तेरे कन्नै है मोइना, तेरे कन्नै।" इ'यां रथ फड़ियै खिच्चा दे, नहीं छोड़ियै जाना। जिसलै भगवान ने सारे ग्वाले रोंदे दिक्खे, भगवान ने आखेआ, "सारे बेही जाओ, सब बेही जाओ, मैं तुसें कन्नै लेई जाना।" ग्वालें गी ते ब्हाली लेआ, पर गोपियें गी कु'न ब्हाले? गोपियां रथा दे अग्गें लम्मे पेई जंदियां, "चला रथ, साढ़े शरीर दे उप्परें रथ कड्ढ, साढ़े प्राण निकली जान।" भगवान ने आखेआ, "एह् फाह् भरी।" भगवान ने राधा रानी गी सारा मारेआ, "राधे, तू समझा इ'नेंगी। तुगी ते पता ऐ कि मैं केह्ड़े-केह्ड़े कम्म करन आए दा। मैं ते दुनिया दे उप्पर पाप गी खत्म करन आए दा। जे मैं इत्थे बेही रेहा ते कंस जैसे पापी कि'यां मरङन? महाभारत दा युद्ध कि'यां होग? जरासंध जैसे पापी कि'यां मरङन जे मैं इत्थे बेही रेहा? मैं ते पापें गी खत्म करन आए दा। तुगी ते पता ऐ मेरा अवतार किस लेई होआ।" राधा गी सारा मारेआ, राधा समझी गेई। राधा गोपियें गी समझा दी, आखा दी, "प्रेम दे विच कोई डिमांड नहीं होनी चाहिदी। प्रेम ते त्याग गी मंगदा। जिस प्रेम विच कोई डिमांड ऐ, ओह् प्रेम असली नहीं ऐ। अस श्याम सुंदर कन्नै प्रेम करनी आं, असें श्याम सुंदर दी रजा विच रौह्ना जि'यां ओह् रक्खे। सदा रब दी रजा विच रहिए ते कुल्ली ते भावें कक्ख ना र'वै।" जे साढ़ी वजह कन्नै साढ़ा श्याम सुंदर दुखी ऐ, ते साढ़ा केह् फायदा ऐ? राधा ने सारें गोपियें गी समझाया। चली पेआ रथ, पिच्छे पिच्छे गोपियां चली पेइयां। बस अत्थरू गै अत्थरू बगा दे न। इन्ना चिर रथ गी दिखदियां रेहियां गोपियां, जिन्ना चिर रथ अक्खियें दे ओह्ले नहीं होंदा। जिन्ना चिर कृष्ण दा रथ अक्खियें दे ओह्ले नहीं होया, बस इ'यां बुत्त बनियै दिक्खी जा दियां। सारियें गी सेही होई गेदा हा कि इन्नै नहीं औना वापस, क्योंकि मन निर्मल होई गेदे हे। बथेरा आखा दा हा, "नहीं, परसों आई जाना," पर उ'नेंगी पता हा कि इन्नै नहीं आना। फिर उत्थे आई, "मेरी उजड़ गई दुनिया, तुसी आके बसा जाओ। गट गट दियां जानदे ओ, इक बार ते आ जा। मेरी उजड़ गई दुनिया। दिक्खो भाई, जेह्दे कन्नै प्यार होवे, उ'ऐ निं रेहा ते फिर जीना कैह्दा? जीना बेकार। फिर जीना जीना थोड़े। रथ जा दा, बचैरियां रथ दिक्खी आ दियां। इन्ना चिर रथा गी दिखदियां रेहियां, जिन्ना चिर रथ अक्खियें दे ओह्ले निं होआ। बस, जि'यां रथ अक्खियें दे ओह्ले होआ, इ'यां गै डिग्गी पेइयां। हून चुप्प दूए गी कु'न कराए? सब रोआ दे। और जिस दिन दा कृष्ण चली गेदा हा, उस दिन दा माता जशोदा पागल होई गेदी ही। बस इ'यां पंघूड़े गी लगी रौंह्दी। जिस दिन दा कृष्ण चली गेदा हा, ओह् बुड्ढी पागल होई गेई। पुत्तर वियोग दे विच सदैन होई, सदैन। पुत्तर वियोग च पागल होई गेदी, बस पंघूड़ा लांदी रौंह्दी ऐ, पंघूड़े गी झूटे दिंदी रौंह्दी ऐ। जे कोई घर आंदा, उसी धक्के मारियै बाहर कढदी, "मेरा शाम सुत्ते दा कुतै ठुआली निं ओड़ेओ।" इ'यां बचैरी दलासे देआ दी। कृष्ण गी गेदे केईं दिन होई गे, बुड्ढी पंघूड़ा लाई आ दी। नंद बाबा उस पासे ड्योढ़ी च बेहियै रोंदा रौंदा जिस पासे रथ गेआ, बुड्ढा होई गेआ, रोई रोइयै अन्ना होई गेआ। इक पुत्तर बी छोड़ियै चली गे। पुच्छो उ'नेंगी जिंदे पुत्तर दूर होई जंदे। उ'नें मावें गी, उ'नें बुड्ढें गी पुच्छो जिंदे पुत्तर दूर होई गेदे न महाराज। ओह् चोरी चोरी रोंदे, कुसै दे सामने नहीं रोंदे। जिनेंगी पुत्तर वियोग लग्गे दा मावें गी, कुतै उंदे कोल बयो घड़ी, बेचारियां चोरी चोरी रोंदियां, अन्नियां होई गेदियां रोई रोई। अपने अत्थरू बी कुसै गी दस्सी सकदियां कि अत्थरू अस दस्सी ओड़गे। चोरी चोरी रोई लैंदियां। नंद बाबा उधरा बुढ़ापा, उधरा जदुआं दा कृष्ण चली गेदा, बस ड्योढ़ी च बेहियै रोंदा रौंह्दा। रोई रोइयै अक्खें लब्भना बंद होई गेई। अक्खें चों लाइट चली गेई। माता जशोदा बस पंघूड़ा लाई जा, पंघूड़ा लाई जा। मेरा पुत्तर पंघूड़े च सुत्ते दा ऐ। इ'यां दलासे देआ दी बेचारी। सदैव कोई घर आंदा, उसी धक्के मारियै बाहर कढदी, "अंदर नहीं है, मेरा शाम सुत्ते दा, उठी जाओ, मेरा पुत्तर सुत्ते दा, उठी जाओ।" पुत्तर चली गेआ। बड़ा डाडा होंदा पुत्तर वियोग। पिच्छे जी मैं इस पासे सतवाह करा दा हा कल्ले, झंडा बलवंडा कानोआल दे कोल, गुरदासपुर डिस्ट्रिक्ट दे विच। इक बुड्ढी माई कथा सुनन औंदी ही। इक दिन ओह् मेरे कोल बैठी, आखन लगी, "शास्त्री जी, जिसलै मेरे पुत्तरा दा ब्याह होग, सत्संग करगा?" मैं आखेआ, "करङ।" इक बंदा मेरे कन्ना च बोलियै आखन लगा, "एह्दा पुत्तर ते मरी गेदा ऐ, ओह् ते मरी गेदे 3 साल होई गे।" इस बुड्ढी दा पुत्तर ते मरी गेदा महाराज, एह् ते सदैन होई गेदी ऐ। पुत्तरा गी मरे दे 3 साल होई गेआ। फौजी ही, कुतै बाहर गै मरी गेई। संस्कार भी होई गेदा, पर बुड्ढी आखदी ऐ, "निं मरे दा। मेरे पुत्तरा ने सुट्टी लाना, में ओह्दा ब्याह, थुआढ़ा सत्संग कराना।" करगे ओ ना शास्त्री जी? फिर बेचारी ने सदैन होई दी आखा दी, "पैह्ले चिट्ठी पांदा, हुन चिट्ठियां निं पांदा। हुन शास्त्री 2 साल होए चिट्ठी आए दे, पता निं कुतै ऐसी जगह जित्थै टैलीफोन निं मिलदा।" ऐसी जगह टुरी गेदा जित्थै मेरा टैलीफोन निं मिलदा। पैह्ले मेरे पुत्तरा दा टैलीफोन आंदा हा। ते लोक मिगी आखदे, "मरी गेदा ऐ।" एह् जी बेचारी सदैन होई गेई। ओह् हीखी लग्गी दी, मेरे बच्चे ने औना ऐ, में ब्याह करना, में सत्संग कराना, पुत्तर मरी गेआ। पुत्तर वियोग कुसै गी नेईं लग्गदा। पुत्तर वियोग लक्क तोड़ी ओड़दा। दिन टलेआ पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं। हुन भला नेईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। हुन भला नेईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। बागां दे विच कोयल बोले, गीत खुशी दे गावे। जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। दिन टलेआ पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं। हुन भला नेईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। हुन भला नेईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां। पर हुन उस मां गी कु'न समझाए? कु'न आखे कि तेरा पुत्तर मरी गेआ? कुदी जुर्रत ऐ उसी सनाए कि तेरा पुत्तर मरी गेआ? ओह् हीखी लग्गी होई ऐ। औना, मी ब्याह करना, मी सत्संग कराना। पर हुन कुत्थों औना जेह्ड़ा मरी गेआ, ओह् कुत्थों? प्रमाण ऐ, मां बनी, मां दा कलेजा कि'यां मन्नेगी? नेईं मन्नदा। मैं सना दा हा, माता यशोदा कृष्ण दे वियोग च रोई रोई पागल होई गेई। बस पंघूड़ा लांदी रौंह्दी, पंघूड़े गी झूटे दिंदी रौंह्दी। मेरा कृष्ण सुत्ते दा ते कृष्ण गी चली गेदे 6 म्हीने होई गे। नंद बाबा उस रस्ते गी दिखदा जित्थै कृष्ण दा रथ गेआ। आखिया, परसों औना ऐ। ओह् बुड्ढा रोंदा ऐ, बुड्ढा प्यो रोंदा, आखिया, परसों औना ऐ। 6 म्हीने बीती गे, नेईं आए, नेईं आए। भगवान ने जिसलै भगवान मथुरा चली गेदे हे ना, इक दिन वृंदावन आह्ले पासै मूंह करियै भगवान कोठे पर चढ़ियै ते कल्ले गै रोआ दे। भगवान बी रोआ दे। भगवान आखदे, "जब मेरा भगत रोता है तो मैं भी रोता हूं।" जिसलै कोई मेरे लेई रोंदा, मैं ओह्दे लेई रोंदा। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। भगवान लेई रोने कन्नै ढिड्ड बंदे दा साफ होई जंदा। मैं सना दा हा कि भगवान बी रोआ दे हे कोठे पर चढ़ियै, उस पासै मूंह करियै जिद्धर वृंदावन। भगवान दा इक मित्र सखा हा जिसदा नां उद्धव। जिसलै उन्नै दिक्खेआ ते भगवान रोआ दा, कल्ला गै रोआ दा, अपनी मां गी याद करियै। याद ते खैर उ'नेंगी बी औंदी, पर मजबूरी होंदी। ते मजबूरियां बंदे गी दूर करा दियां महाराज। उद्धव ने आखेआ, "प्रभु, तुस रोआ दे, की रोआ दे? तुस ते भगवान हो, तुस की रोआ दे?" भगवान ने अत्थरू पूंझे। भगवान आखा दे, "उद्धव, मैं की रोआ दा? मिगी अज्ज अपनी मां दी याद आवा दी। ओह् मेरी मां जेह्ड़ी इक सकैंट मेरे कोल दूर नहीं होंदी, अज्ज ओह् 6 म्हीने होई गेआ, ओह् कि'यां रवा दी होग?" जिस मां ने मिगी पालेआ, उस मां गी मैं धोखा देई आया। मैं उस मां कन्नै परसों दा करार करी आए दा, अजें तक गेआ नहीं। ओह् गोपियां जेह्ड़ियां मिगी दिक्खे बगैर कम्म नहीं करदियां, ओह् ग्वाले, ओह् नंद बाबा, जिनेंगी इस मौके मेरी जरूरत है, मैं उनेंगी छोड़ियै आई गेआ। मिगी अज्ज उंदी याद आ। ते उद्धव आखन लगा, "भगवान, जे याद आवा दी ऐ ते केह्ड़ा दूर ऐ, जाओ मिली आओ।" भगवान ने आखेआ, "नेईं, अग्गें गै उंदे बड़े जख्म होई गेदे न। जे मैं दोबारा गेआ ते दोबारा वापस आया ते होर मरी जाग ओह् बेचारे। जेह्ड़े मासा जीआ दे न, ओह् बी गे।" उद्धव, मैं उ'नें लोकें दा सामना नहीं करी सकदा। मैं इन्ना कर्जदार होई गेदा उ'नें लोकें दा, मैं इन्ना ऋणी होई गेदा कि मैं कि'यां मूंह दस्सां उ'नेंगी। दिक्खो, प्यार कन्नै भगवान गी, भगवान आखा दा, "मैं कर्जा नहीं उ'नें लोकें दा मकाई सकदा।" प्यार ने भगवान गी बन्नी लेआ। प्यार च बड़ी ताकत ऐ महाराज। प्यार कन्नै बड़े कोलू बड़ा बड्डा बंदा बी काबू आई जंदा। प्यार इन्ना ताकतवर ऐ, भगवान गी प्यार बनी लैंदा। फिर असें दा प्यार क्यों नहीं बनना? साढ़ा प्यार बनावटी ऐ, साढ़ा प्यार दिखावटी ऐ, साढ़े प्यार दे विच स्वार्थ ऐ। तां करियै साढ़ा प्यार अजे असली नहीं। जिस दिन साढ़ा भी प्यार असली होई गेआ, उस दिन श्याम सुंदर जरूर मिलना, जरूर मिलना। भगवान ने उद्धव गी आखेआ, "उद्धव, तू जा यार, समझाई आ उ'नेंगी, क्योंकि तू पढ़े लिखे दा बंदा, तू वेद पढ़े दे न, पुराण पढ़े दे न, शास्त्र पढ़े दे न, जा हां माड़ा उ'नेंगी समझाई आ हां।" ते उद्धव ने अजे नमीं नमीं पढ़ाई कीती दी ही, तजर्बा नहीं, तजर्बा नहीं, अनुभव नहीं, पढ़े दा बड़ा। भगवान ने सोचेआ, चलो इसी थोड़ा जेहा तजर्बा होई जाए, अनुभव होई जाए कि प्रेम केह् चीज होंदी। साढ़ा ज्ञान कक्ख नहीं करदा जे ज्ञान दे कन्नै प्रेम नहीं होवे। सुना दे ओ? साढ़ा ज्ञान कक्ख नहीं करी सकदा जे ज्ञान दे कन्नै प्रेम नहीं होवे। प्रेम आपूं लभदा महाराज जी। प्रेम दे विच सुगंध ऐ, खुशबू ऐ। प्रेम अड्ड रोंदी ओड़दा बंदे गी। भगवान ने सोचेआ, पढ़े दा जरूर ऐ, एह् ज्ञानी भी ऐ, पर अजे प्रेमी नहीं ऐ। और जब तक प्रेमी नहीं बंदा बने, ते ओह् बंदा कुसा टाइम भी डिग्गी सकदा ऐ, ओह् कामयाब नहीं होई सकदा। तां करियै भगवान अपने मित्र उद्धव गी गोपियें कोल भेजा कि जा ब्रजवासियें गी मिली आ, कन्नै उ'नेंगी कोई ज्ञान देई आ, कन्नै उ'नेंगी सत्संग सनाई आ कि तुगी पता लग्गे कि जित्थै प्रेमी पुज्जे दा होंदा ऐ, उत्थै कोई नहीं पुज्जी सकदा। प्रेमी बंदे गी कताबां पढ़ने दी लोड़ गै नहीं होंदी। प्रेमी बंदा जेह्ड़ा होंदा, ओह् खुद गै कताब बनी गेदा होंदा। सच नहीं, मैं अज्ज धोड़ी जिंदगी च, मिगी 25 साल सतवाह करदे होई, मैं कदे कोई भजन नहीं लिखेआ। तुस दिक्खेआ होना, कोई डायरी नहीं, कदे नहीं कोई भजन नहीं लिखदा, कोई कक्ख नहीं लिखदा। जो अंदरा निकले, ओह् बोली ओड़नी। कदे ते मैं ध्याए दा कि लिखना नहीं, जो अंदरा शब्द निकलेगा, ओह् भगवान अग्गें धरी ओड़ना। ते सवेरे भजन बोलने लगा ते राती सिद्धा बोलदा रवां ते मुक जाए। हालांकि लिखे भी है। बस जिसलै इ'यां बौह्ना, भगवान कन्नै गल्लां करना ते अपने आप गै भजन बनी जंदा, अपने आप बनी जंदा भजन। इक दिन मैं इक बुड्ढे कोल बैठा, बुड्ढे गी लक्क लग्गी गेदा, खट्टा कन्नै जुड़ी गेदा हा बुड्ढा ते कीड़े पेई गेदे हे लक्का गी। ते ओह् बुड्ढा कदें कदें मेरी कथा च औंदा। हून ते उसी मरे दे बी कोई 13-14 साल होई गे। ते लक्क गली गेदा हा, कीड़े पेदे हे। ते मी गेआ सत्संग करन ते आखन लगे, "महाराज, ओह् जेह्ड़ा थुआड़े सत्संग च बुड्ढा औंदा हा, ओह् बेचारा बमार ऐ बड़ा, ओह्दा पता लेई आएओ, ओह् मिलना चांह्दा तुसेंगी।" में जिसलै सत्संग करियै गेआ ते अग्गें बुड्ढे दे दुआले मक्खियां भिन-भिन करा दियां। कोई निं लाग्गै महाराज जी, कोई निं लाग्गै। कदें बुड्ढा एड्डी पग्ग ब'नदा ते आखदा हा, "एह् बी मेरा खेतर, एह् बी मेरी जमीन, एह् बी मेरी जमीन।" अज्ज बुड्ढे दे लाग्गै कोई निं, कल्ला। जिसलै में गेआ, बाकी सारा टब्बर बेह्ड़े गड़ाके मारी-मारी हस्सा दा। लाग्गै कोई। जिसलै में कोल कुर्सी डाहियै बैठा ते बुड्ढा बड़ा रोया, बड़ा रोया, बड़ा रोया। में तां तुसें आखना, शरीर गी रोग लग्गने कोलू पैह्ले-पैह्ले कुछ करी लैओ। जिस दिन शरीर रोगी होई गेआ, रोने दे बगैर कक्ख निं थुआड़े पल्ले रौह्ना। थुआड़े लाग्गै बी कुसै ने निं आना। एह् दुनिया ऐ, तुस बमार होगे, चार दिन लोकें केले दे लफाफे लेइयै औना, ओह्दे बाद च कुसै ने निं आना, बंद करी ओड़ना लोकें औना। केई बमारी लम्मी होई गेई, तुसें कल्ले रोना, करी लैओ। ते में जिसलै बुड्ढे कोल बैठा ते बुड्ढा छम-छम रोया, आखा दा, "शास्त्री जी, मिगी मौत देई ओड़ो, मौत देई ओड़ो।" एह् बहुत दुखी। चार दिन बमार होआ हा ते रिश्तेदार औंदे हे, हुन ओह् बी निं कोई बी औंदा। मौत मंगा दा, नेईं थ्होआ दी। मरना बी अपनी मर्जी दा नेईं। ते मी कोल बैठे दा, कोल बैठे दे गै मेरे कोल भजन निकली गेआ महाराज। कोल बैठे, उस बुड्ढे दे कोल बैठे दे भजन बनी गेआ मेरे कोल। केह्ड़ा? छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सना सतगुरु। तू आखदा है, "एह् बी जमीन मेरी, एह् बी जमीन मेरी।" हून कौन ही तेरा? बैठे दे में भजन उत्थे बनाई ओड़ेआ। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। जेह्ड़ा बचपन होंदा, ओह् खेलने च लंघी जंदा। ते जवानी बिच राम चेता नहीं होंदा, परवाह नहीं करदा बंदा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेड़े राम राम जपदे छुपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। जेह्ड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बस उस बुड्ढे कोल बैठे दे मेरा एह् भजन बनी गेआ। बुड्ढे दी हालत दिक्खी, ओ सज्जना, कदें तू आखदा हा, "एह् बी मेरी, एह् बी मेरी, एह् बी मेरी", अज्ज तेरा कौन ऐ? कौन ऐ तेरा? अज्ज कौन ऐ तेरा? कल्ले जाना, कल्ला आया है तू, कल्ले जाना है तू, भूल न जाना। ये है दुनिया मुसाफिर खाना। सीता राम भजो, राधे श्याम भजो, एक दिन जाना। ये है दुनिया मुसाफिर खाना। हीरा जन्म तेरा अनमोला, मुड़ मुड़ मिलना नी मानुष झोला। एक दिन मरना है तू, अग विच सड़ना है तू, खाक मिल जाना। मी ते आखना, शमशान घाट दूर नहीं होना चाहिदा। शमशान घाट बंदे दे बूहे विच होना चाहिदा। रोज उत्थे कोई फकोंदा लब्भे ते सानू दिक्खो, हस्सने आह्ली गल्ल केह्ड़ी ऐ एह्दे च, महाराज जी? बूहे च शमशान घाट होग ते कोई मरग ते सानू बी मरना याद औग। खरे कुतै राम निकली गे। जिल्ले मनुक्ख मरना भुल्ली जंदा ते रब भुल्ली जंदा। सच में आखां, मरना भुल्ली जंदा ते रब भुल्ली जंदा। भगवान ने उद्धव गी आखेआ, "उद्धव, जा हां इ'नें लोकें गी समझाई आ हां, थोह्ड़ा सत्संग सनाई आ हां थोह्ड़ा। भगवान किस लेई भेजा दा? एह् बेचारा मेरा मित्तर ऐ, एह् बी प्रेमी बने ते एह्दा बी कल्याण होई जा।" ते जब तक बंदा प्रेमियें दा संग नहीं करग, प्रेमी बनी नहीं सकदा। पढ़ियै नहीं प्रेमी बनदा, प्रेमियें कन्नै रौह्ने कन्नै प्रेमी बनदा। फिर प्रेमियें दा सुभाऽ दा पता लगदा, फिर बंदा आपूं बी उ'ऐ लेई बनने दी कोशिश करदा। उस्सै समें उद्धव ने रथ लेआ ते भगवान आह्ले कपड़े पाए। चली पेआ गोपियें गी समझान, माता जशोदा गी समझान, नंद बाबा गी समझान। अड़ेआ, उ'नेंगी कु'न समझाए जिंदे रोम रोम च कृष्ण बस्से? पागलें गी कु'न समझाए? जिसलै उद्धव जी चली पे ना, अग्गें गोपियां उत्थै गै बैठी दियां जमुना दे कंढे, जित्थै कृष्ण लकीर मारी गेदा। ते गोपिये ते पार नहीं आए, लकीर नहीं टप्पी। हालांकि कोई मथुरा दूर थोड़े, 4 किलोमीटर। आज्ञा, आज्ञा दे विच परमात्मा महाराज जी, गुरु दी आज्ञा च परमात्मा। जेड़ा आज्ञा मन्नी, ओह् रब पाई। ते जेड़ा आज्ञा दे बाहर होइयै चलेआ, ओह् सारी उम्र कुछ नहीं पाई सकदा। दिक्खो ञ्याणे, मारो उद्धर सुनो चल। लड़ा दे न, मुंबरे उप्परा लड़ी पे। एड्डे एड्डे पैकेट न फड़े दे, एड्डे एड्डे आपूं नहीं होंदे, जिड्डे जिड्डे पैकेट खा दे होंदे ञ्याणे। कल दिक्खे नी केड्डे केड्डे लफाफे लेइयै आवा दे। इंदे लेई ते इ'यां जि'यां कोई पता नहीं पाई। इ'नें ञ्याणें कन्नै गै रौनक ही, इ'यै रौनक ने थुआड़ी। जि'नें घरें ञ्याणे नहीं ऐ, उत्थै ते कोई बी नहीं बड़दा। मैं सना दा हा, जिसलै उद्धव गेआ जमुना दे पार, अग्गें गोपियां बैठी दियां ढेरी ढाई। इक गोपी ग्वाले भी बैठे दे, गोपियां भी बैठी दियां, रोआ दे, कृष्ण गी रोआ दे। जदुआं दा कृष्ण चली गेदा, खाना छोड़ी ओड़ेआ। बस अत्थरू गै उंदा, अत्थरू बगी जा दे। इक मधु मंगन नां दा ग्वाला, बड़े गरीब घरा दा हा बेचारा। जदुआं दा कृष्ण चली गेदा हा, उदुआं दा रोंदा रौंह्दा। जिसलै उद्धव पार गेआ ते ओह् ग्वाला इक वृक्ष गी पुच्छा दा, इक वृक्ष सुक्की गेदा हा, ओह् बूह्टा सुक्की गेदा हा, उसी गले लग्गियै ओह् मधु मंगल ग्वाला आखा दा कि वृक्ष, तू की रोआ दा? दिक्खो, तू रोई रोइयै सुक्की गेआ। तू कन्हैया गी रोआ दा ना? हानी आना कन्हैया गी। बूह्टे गी आखा दा। ते ओह् वृक्ष आखा दा, तू मिगी चुप करा दा ते तू की रोआ दा? तू कुसी रोआ दा? आपूं रोआ दा, दूए गी चुप करा दा। एह् प्रेमी होंदे महाराज। ओह् वृक्ष उसी पुछदा, तू की रोआ दा? तू कुसी रोआ दा? तू मिगी ते चुप करा ना, तू कुसी रोआ दा? बस आखदा, मैं कन्हैया गी रोआ दा। मेरा कृष्ण मिगी छोड़ियै चली गेदा। जदुआं दा मेरा कृष्ण छोड़ियै चले गेआ, अदुआं दा मिगी कुसै ने खाने गी कक्ख नहीं दित्ता। उद्धव ने दिक्खेआ, एह् ग्वाले बूह्टें गी पुच्छा दे, वृक्षें गी पुच्छा दे। जिसलै रथ आंदा दिक्खेआ ते सारे ग्वाले रथा गी घेरा मारियै खड़ोई गे। एह् रथ ते उ'ऐ जेह्ड़ा साढ़ा श्याम सुंदर लेइयै गेआ। पैह्ले ते दिक्खेआ कृष्ण आया, जिसलै लाग्गे रथ आया ते कृष्ण नहीं, सारे चुप होइयै ते रोन लगी पे। आस जागी, जिसलै दिक्खेआ नहीं। उद्धव ख'ल्ल उतरदा ऐ, उ'नें ग्वालें गी पुछदा ऐ, तुस कैह्ली रोआ दे? आओ, तुसें में सत्संग सनाना। ते ग्वाले केह् आखा दे? आखा दे केह् सत्संग सुनचे तेरा, केह् सत्संग सुनचे? इक श्याम हा, इक मन हा, ओह् श्याम सुंदर गी देई ओड़ेआ, ओह् कन्हैया गी देई ओड़ेआ। हुन दूआ मन होवे ते तेरी गल्ल कोई सुने? इक्को मन हो कृष्ण दा होई गेदा, दूआ मन तेरी गल्ल सुने, कु'न सुने तेरी गल्ल? किन्ने प्रेमी न महाराज। अग्गें गोपियां ढेरी ढाइयै बैठी दियां बचैरियां। इक बंबरा उड़दा उड़दा आया, मूंह काला हा। इक गोपी आखा दी, "मिगी काली चीज कन्नै नफरत होई गेदी ऐ।" कृष्ण बी काला हा। अजकल काली चीज उप्पर विश्वास नहीं करना। एह् बंबरा आया, एह् दिक्खी लै, एह्दा बी मूंह काला ऐ, एह् बी कोई धोखा देन आए सन। एह् बी उस श्याम सुंदर दा गै चेला होना। अग्गें ओह् ठग्गी, हुन एह् ठग्गन आया। ते उद्धव सुना दा, ओह् बंबरे कन्नै गल्लां करा दियां, उद्धव सुना दा हा। उद्धव सोचा दा, "में ते समझान आया।" जिसलै उंदियां गल्लां सुनियां, गोपियें दियां, ग्वालें दियां, केह् समझाना महाराज जी, प्रेमी केह् समझाना? उद्धव बेही गेआ गोपियें च, ग्वालें च बेही गेआ। गोपियां आखा दियां, "उद्धव, साढ़ा कन्हैया ठीक ते है ना?" साढ़े गरीबें आह्ला पुछदा ना, साढ़ी याद औंदी ऐ उसी? महाराज जी, इन्ने चिरै उद्धव ने दिक्खेआ ते उप्परा इक नाली आवा दी पानिया दी, पानिया दी नाली बगदी आवा दी। उद्धव ने पुच्छेआ कि प्हाड़ा उप्परा पानी कुत्थों आवा दा? जेह्ड़ा नंद गांव ना, प्हाड़ा दे उप्पर, एह् पानी कुत्थों आवा दा? गोपियां ते ग्वाले आखा दे, "पानी निं ऐ, एह् माता यशोदा दे अत्थरू ते नंद बाबा दे अत्थरू, जेह्ड़े नाली बनियै बगा दे न।" जदुआं दा कृष्ण गेदा ऐ, अदुआं दे अत्थरू नाली बनियै बगना शुरू होई गे और कृष्ण दे वियोग विच रोई रोइयै अन्ना होई गेदा नंद बाबा, अक्खें बी लब्भना घट्ट होई गेदा। माड़ी जेही आवाज औंदी ऐ ते दौड़दा मेरा कृष्ण आया, डिग्गी पौंदा बेचारा। कृष्ण, कृष्ण, कृष्ण करा पागले आंगर। ते माता जशोदा बस पंघूड़ा लांदी रौंह्दी ऐ, पंघूड़ा लांदी रौंह्दी ऐ। कुसै गी अंदर बड़न बी निं दिंदी। जेह्ड़ा औंदा उसी धक्के मारियै बाह्र कड्ढी ओड़दी ऐ। मेरा कन्हैया सुत्ते दा, कुतै छेड़ निं करो, उट्ठी निं पवै। कृष्ण गी गेदे केईं चिर होई गे। उद्धव, तू साढ़े अल दिक्खा ना, चल हां मां जशोदा कोल, तुगी ओह्दे कन्नै मलाने आं। गेआ हा कथा सनान, गेआ हा सत्संग सनान, ते मी इ'नेंगी सत्संग सनाई आना, कथा सनाई आना। जिल्लै महाराज जी वृंदावन गेआ, ग्वाले गोपियें दा संग कीता, ते केह् करा दा? उ'नें गोपियें दी मिट्टी चुकदा ते अपने मुंहा गी मलदा। आखा दा, "भगवान, उस रस्ते दी मिगी गास बनाई ओड़, जिस रस्ते तेरियां गोपियां चलदियां न, कि इं'दे पैरें दी मिट्टी उड्डे ते मेरे उप्पर पवे ते मेरा कल्याण होई जाए।" गेआ समझान, बनी गेआ, सदाई होई गेआ। प्रेमी, प्रेमी जेह्ड़ा ना, ओह्दे कोलों सुनने दी जरूरत नहीं है। प्रेमी बंदे कोल बंदा बेही ओड़े ना, बेही ओड़े ते रज होई जंदी। प्रेमी भामें बोले बी नहीं, मीरा बोलदी बी नहीं ही, मीरा चुप रौंह्दी ही। हजारां लोक मीरा दा मूंह दिक्खने लेई औंदे, क्योंकि ओह् प्रेमी ही। प्रेमी बंदे गी बोलने दी लोड़ ही नहीं। प्रेमी बंदा जेह्ड़ा ना, ओह्दियां अक्खां, ओह्दा चेहरा, ओह्दा कर्म, ओह्दा सुभाऽ रब्ब बनी गेदा होंदा। नाम जपी जपी, जपी जपी नाम ओह्दे अंदर आचरी गेदा होंदा। ते जिसलै नाम बंदे दे रग रग च आचरी जाए, रोम रोम च आचरी जाए, फिर महाराज जी नामी च ते ओह्दे च कोई अंतर नहीं होंदा। तीसरी पातशाही गुरु अमरदास भी प्रेमी ही। अपने गुरु लेई 80 साल दी उम्र च 7 किलोमीटर गागर लेइयै पानी लैन जाना और रिवर्स चलना। वाहेगुरु, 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 वाहेगुरु। अक्खियें च अत्थरू, जीभा पर नाम, चेहरा खिले दा, पग्ग मैली, कपड़े मैले, फिर भी चेहरा चमका दा महाराज। प्रेमी। नाम बंदे गी प्रेमी बनांदा। इक दिन नाम जपदा जपदा गागर चुक्की आवा दा हा गुरु अमरदास, सने गागरें खड्डे च डिग्गी पेई। ध्यान गुरु च हा, डिग्गी पे। भरोचियै कपड़े, भरोचियै पग्ग, जेह्दे बूहे च डिग्गा, ओह् बंदा आखदा, "दिखदा, दिक्खां कौन डिग्गा?" आखन लगी, "उ'ऐ नथावां, जिसी कोई थां नहीं।" ओह् कुड़मे दा पानी भरने आह्ला। ते गुरु अमरदास कोलों निकली गेआ मूंहा चों, "पगलिए, तू केह् जाने गुरु सेवा च किन्ना सुआद आ।" इन्ना नाम जप्पे दा हा, इन्ना नाम जप्पे दा हा, मूंहा चों पगली निकलेआ ते जनानी पागल होई गेई। इन्ना नाम जप्पे दा, पागल होई गेई। "पगलिए, तू केह् जाने गुरु दी भक्ति च किन्ना आनंद आ।" गुरु गी पता लग्गा, डिग्गी पेआ, बाहर कड्ढेआ, कपड़े भरोचे दे। सामने सतगुरु गी दिक्खेआ, गुरु अंगद देव गी, आखन लगा, "सतगुरु, मैं अज्ज डिग्गी पेआ।" उन्न आखेआ, "अमरदास, डिगदा कौन ऐ? जेह्ड़ा पक्के दा होऐ, कच्चा कदें नहीं डिगदा। डिगदा उ'ऐ जेह्ड़ा पक्की जाए। पक्का गै डिगदा, कच्चा कदें डिगदा दिक्खेआ? तू डिग्गेआ नहीं, तू केइयें डिग्गे दे गी हून ठुआलना, केई डिग्गे दे तू सांभने न।" ते गुरु ने आखेआ, "जा, हून तेरे च ते मेरे च अंतर नहीं रेहा, तेरी बाणी सिद्ध होई गेई ऐ, नाम जपी जपी, तू सेवा करी करी, जा गोइंदवाल साहब जंगल ऐ, उस जंगल च मंगल कर।" मैं तां तुसें दस्सेआ, जित्थे सतगुरु पैर रखे, ओह् खंडर पूजे जांदे न। गोइंदवाल साहब जंगल है, उत्थे मंगल कुन्न कीता? गुरु अमरदास। जित्थे सतगुरु पैर रखे, ओह् खंडर पूजे जांदे न। जित्थे सतगुरु पैर रखे, ओह् खंडर पूजे जांदे न। जित्थे नेईं पूजा संतां दी, जित्थे नेईं पूजा संतां दी, ओह् मैह्ल तवेला हो जांदा, ओह् मैह्ल तवेला हो जांदा। ओह्दा रब नाल मेला हो जांदा। महाराज जी, गुरु अमरदास इन्ना प्रेमी होई गेदा हा, इन्ना प्रेमी, प्रेमी। दिक्खो, प्रेमी बंदा कैसा होंदा ऐ। गुरु अंगद देव ने सोचेआ, इ'यै बंदा जेह्ड़ा जंगल गी मंगल करी सकदा, प्रेमी बंदा। ते जंगल च ब्हालेआ गोइंदवाल साहब गुरु ने, हजारें दे स्हाबा संगतां कट्ठियां होना शुरू होई गेइयां गुरु अमरदास दे दर्शन करने लेई, गुरु अमरदास दी वाणी सुनने लेई। अज्ज ओह् गोइंदवाल साहब गुरुद्वारा गुरु अमरदास दी देन ऐ। 84 पौड़ियें आह्ली बौली, ओह् गुरु दी देन। हजारां संगतां आना शुरू होई। गुड़ होवे ते मक्खियां औंदियां महाराज, ते गुड़ गै नेईं ते मक्खियां कुत्थों आनियां? प्रेमी बंदा कुतै गुफा च बी बेही जाए ते उत्थै बी मेले लग्गी जंदे महाराज, उत्थै बी मेले लग्गी जंदे। सच्च नेईं आखदा, उत्थै बी मेले लग्गी जंदे। तड़के उठ उठ दुनिया संतां दा चेता करदी ਏ। तड़के उठ उठ दुनिया संतां दा चेता करदी ਏ। तड़के सवेरे 4 बजे गुरुद्वारे मंदरें च कु'नें गी चेता करा दे न लोक? संतें गी। तड़के 4 बजे सुना करो, कुंदियां बाणियां ते कु'नें गी चेता करा दे? कबीर, रविदास, मीरा, नानक, इ'नेंगी चेता करा दे। तड़के उठ उठ दुनिया संतां दा चेता करदी ਏ। जिस वेले सतगुरु मिल जाए, जिस वेले सतगुरु मिल जावे, ओ अमृत वेला हो जांदा, ओ अमृत वेला हो जांदा। छूह लैंदे चरण जो सतगुरु दे। अज्ज मिगी कोई पुच्छा दा हा, ते तुस साढ़े घर नहीं आए। में आखेआ, में बगैर सद्दे जंदा गै नहीं, बगैर सद्दे में जंदा गै नहीं। ते अजकल दुनिया बड़ी बकील ऐ महाराज। आखन लगे जे बगैर सद्दे जंदा नहीं ते सवेरे प्रभात फेरी च बगैर सद्दे कि'यां गे तुस द'ऊं घरें? दिक्खो दुनिया महाराज, उ'नें सद्देआ हा? में आखेआ, उ'नें ते हैनी सद्देआ। ते फिर कि'यां गे? में आखेआ भी उं'दे पुन्न, ओह् गुरु किरपा बड़ी, गुरु किरपा जेह्ड़ी ना, ओह् बड़ी बड्डी चीज होंदी। वाकया उ'नें हैनी सद्देआ, पर खरे गुरु गै ठुआलियै लेई आया, नेईं ते मी आलसी कुत्थै उट्ठा दा 4 बजे। ओह् गुरु किरपा। वाकया मैं हारी, मैं हारी। अपने आह्ला मी फौड़ मारी ते मैं बगैर सद्दे जंदा नहीं। उन्नै आखेआ, "सवेरे कि'यां गे? सवेरे कु'न सद्देआ? सवेरे कु'न सद्देआ?" सतगुरु ने सद्देआ महाराज, सतगुरु। मैं नहीं आखदा उ'नें सद्देआ, उ'नें ते बेचारें आखेआ गै नहीं मिगी। पर कु'न सद्देआ? सतगुरु ने सद्देआ। जित्थै सतगुरु आई जाए, उत्थै पेश गै नहीं जंदी, उत्थै कोई पेश नहीं जंदी, ओह्दे अग्गें पेश जंदी। ते वाकया इ'यां करे कोई 100 बारी मिगी आखे ते खरे नेईं जां, सच्च नहीं आखना। इ'यां कोई 100 बारी टटियांदा र'वै ते खरे नेईं जां, पर मिगी खुद समझ नहीं आई कि सवेरे मी उं'दे घरें कि'यां चली गेई बगैर सद्दे। ते जेह्ड़ा बगैर सद्दे आवे, साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे, ओह् भगवान दा रूप होंदा, ओह् भगवान दा रूप। राजे बलि ने भगवान गी सद्देआ नहीं, राजे बलि ने भगवान गी नेईं सद्देआ, भगवान बगैर सद्दे चली, बगैर सद्दे। ते राजा बलि आखा दा, गुरु जी, गुरु शुक्राचार्य आखा दा, गुरु जी, एह् बगैर सद्दे आया, मिगी शक पवा दा ऐ भगवान। राजा बलि आखा दा, समझदार ऐ, आखा दा, बाकी आह्लें गी ते संतें गी में सद्देआ ऐ, पर एह् जेह्ड़ा मंदरा जेहा आया, इसी में सद्देआ नेईं, एह् बगैर सद्दे आया, मिगी शक पवा दा गुरु जी, एह् भगवान ऐ। ते सच्चें गै ओह् भगवान निकली पेआ, ओह् बामन भगवान निकली पे सच्चें गै। समझी लैना, जेह्ड़ा बगैर सद्दे आया, ओह् भगवान आया। उल्ले धोखा निं खाना, उल्ले अक्खां निं धोखा खाना। जेह्ड़ा सद्दे दा आवे, ओह्दा निं, जेह्ड़ा बगैर सद्दे आवे, ओह् भगवान दा रूप होंदा ऐ। एह् साढ़े पुराणें च लिखे दे। राजे बलि ने थोड़े सद्देआ थोड़े। आखेआ भई ओह् कोई भगवान दी कृपा होनी उ'नें घरें उप्पर, ते भगवान इत्थूं कन्ना दा फड़ियै लेई गे, कन्ना दा फड़ियै। ते में हारेआ ते तुस जित्ते, मिगी माफी देई ओड़ो। हून एह् हार में थुआड़े गला च पाई ओड़नी, ठीक ऐ? पर पाने गी मन निं करा दा, करा केह्? जय राम। जिथे सतगुरु पैर रखे, ओ खंडर पूजे जांदे न। दिक्खो, 2 घैंटे दा में तुसेंगी सनाया बी कक्ख निं, कक्ख निं सनाया, कक्ख निं सनाया। उद्धरा उद्धरा दियां, उद्धरा दियां, पर मजा बी बड़ा। झूठ निं मारेओ, सच्च बोलेओ ढिड्डा, मजा आवा दा नेईं आवा दा? जे मजा नेईं आवा दा, तुस कदें निं बौंह्दे। सनाया बी कक्ख निं ते मजा बी बड़ा। बस, जित्थै कोई सनाए बी नेईं ते मजा बी बड़ा आवे, उत्थै जरूर ओह्दी किरपा होंदी, ओह्दी। जिथे सतगुरु पैर, ओ खंडर पूजे जांदे न। जिथे सतगुरु पैर रखे, ओ खंडर पूजे जांदे न। जिस वेले सतगुरु मिल जावे, जिस वेले सतगुरु मिल जावे, ओ अमृत वेला हो जांदा, ओ अमृत वेला हो जांदा। महाराज जी, अमृत वेला ओह् निं, अमृत वेला ओह् जिस मौके सतगुरु मिले, उल्ले गै अमृत दी बरखा शुरू होई जांदी। जिस मौके सतगुरु मिलेआ, उ'ऐ अमृत ऐ, उ'ऐ अमृत वेला ऐ। तां में सना दा। तेरे मिलन लेई नैन तरसदे, तेरे मिलन लेई नैन तरसदे। सच्चें गै मिगी लोक आखदे जम्मू, आखदे हले आह्ले दा सत्संग सुनन बौह्ना होवे ते सिर पीड़ आह्ली टिक्की खाइयै बौह्ना। सच्च मियां आखा दे, जोगिंदर शास्त्री दा सत्संग सुनन बौह्ना होवे ते सिर पीड़ आह्ला पत्ता कन्नै रक्खना टिक्कियें आह्ला, क्योंकि जिसलै उ'नें सत्संग शुरू करना और रोन औना ते सिर पीड़ शुरू होई जानी, सिरें च रेह् दा केह्? ते तुस टिक्की लेइयै आए दे ओ, नेईं आए? कोई बुड्ढा हा ते ओह्दी बुड्ढी मरी गेई। हून तुसें थोह्ड़ा जेहा में, कोई बुड्ढा हा ते ओह्दी बुड्ढी मरी गेई। बुड्ढे दा बुरा हाल। बड़ा दुखी बुड्ढा। बुड्ढी बगैरा बेचारा परेशान होई गेआ। हून बुड्ढे गी कु'न पुच्छे घर? अग्गें ते बुड्ढी ऐ ही ते चलो कपड़े बी धुची जंदे हे, रुट्टी बी लब्भी जंदी ही ताजी। बुड्ढी निं रेही ते बुड्ढे गी कु'न पुच्छे? बुड्ढा बड़ा दुखी होआ। नूंहां हां दोए मलाजम, उ'नें स्कूटरी किक मारने ते जाना निकली, बुड्ढा अंदर भुक्खा लुड़सा दा। बुड्ढा दुखी होई। पुत्तरें बी चली जाना, नूंहें बी चली जाना, ते बुड्ढे ने बेचारे ने मुहाली चैंगदे रौह्ना। बुड्ढी दे होंदे उ'न्नै चाह् बी नेईं ही बनाई, हून बनी गेआ स्यापा। कुसै दी बुड्ढी निं मरे महाराज जी। नेईं, सच्च निं आखा दे। नेईं ते पुच्छेओ उ'नें बुड्ढें गी जिंदियां मरी गेइयां। इक बुड्ढा हा, ओह्दी बुड्ढी मरी, ओह् रोया। में आखेआ, "बाबा, कैह्ली रोआ दा?" आखा दा, "की निं रोआं, बुड्ढी मरी गेई।" ते महां, "रोने आह्ला?" आखा, "मी मरी जंदा ते बुड्ढी जींदी रौंह्दी।" कैह्ली? आखा दा, "जे घर बौह्ना ते नूंहां आखदी, मोआ कंजरा साढ़ी राखी रखदा ई। ते जे बाह्र लोकें दे बूहे च रौह्ना ते आखदे, बुड्ढा लौंडी लोकें दियें मुहालियें च बौंह्दा। कुत्थै जां में? कुत्थै जां?" बड़ा मुश्कल होई। बुड्ढा जिसलै चली गेआ कुतै गुरुद्वारे, गुरु कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, बड़ा बुरा हाल ऐ, हून ते रुट्टी बी निं लब्भा दी, बुड्ढी मरी गेदी ऐ, नूंहां बी निकली जंदियां, पुत्तर बी निकली जंदे, में सारी दिन भुक्खा मरदा रौह्ना, मेरी बुढ़ापा निं कटोआ दा, बड़ा दुखी आं। ते इ'यां कर, जि'यां कि'यां होंदा, मेरा बुढ़ापा जेह्ड़े 2 साल न, चज्जा दे लंघी जा।" गुरु ने आखेआ, "भई, चिंता निं कर, तेरा बुढ़ापा सैल कढाई ओड़ना।" गुरु ने केह् कीता, बुड्ढे गी इक पराना संदूख दित्ता। ओह् पराना संदूख निं फौजी, ते बिच पाई ओड़े निक्के निक्के कैंकरा पत्थर, चंगा कोई भारा संदूख करी ओड़ेआ। आखा दा, "एह् संदूख लेई जा घर, ते जित्थै तूं सौना ना, जिसलै नूंहां ते पुत्तर रुट्टी खाइयै अपने अपने कमरे च बड़न, ते तूं संदूख खड़काना शुरू करी ओड़ना, ठक ठक करना शुरू करी ओड़ना। दिक्ख फिर तुगी कि'यां सब्जियां औंदियां ते कि'यां तेरी सेवा होंदी। तेरा बुढ़ापा सैल कड्ढी ओड़ना।" बुड्ढे ने गुरु दी गल्ल मन्नी ते संदूख चुक्कियै लेई आया। जिसलै नूंहां पुत्तर अंदर बड़े, रुट्टी खाइयै, ते बुड्ढे ने ठक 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 करना। गुरु ने दस्से दा हा, ते नूंहें पुत्तरें गी आखेआ कि जिसलै अस सौन लग्गने, उसलै बुड्ढा रातीं संदूख खड़कांदा, कोई माल ऐ बुड्ढे कोल? ते है निं बेचारे कोल कक्ख। चलो, पैंशन आह्लें दी ते होंदी, जेह्ड़ा नेईं पैंशन आह्ले, ओह् बेचारे कुद्धर जान? इ'यां सेही होंदा कि जि'यां बापू कोल माल ऐ कोई, जेह्ड़ा रातीं खड़कांदा, दिनें निं खड़कांदा। सवेरे नूंहां पुत्तर आया, आखन लगे, "बापू, तूं रातीं केह् ठक ठक करना?" उन्नै आखेआ, "पुत्तर, केह् करना? मां थुआड़ी मरी गेई, एह् संदूख ऐ, एह्दे बिच गैह्ने, सुन्ने दे रपेऽ, चांदी दे रपेऽ, ते चाबी ही तेरी मां कोल, हून पता निं ओह् कुत्थै रक्खी गेदी। ते में ताला तोड़ा दा, ते चलो कड्ढना ते पुत्तरें गी बंडना ते है बिच बट्टे।" जिसलै ओह् नूंहां पुत्तरा ने संदूख ल्हाया ते ओह् चकोवे गै नेईं, इन्ना भारा, क्वांटलें दे स्हाबा पत्थर सुट्टे दे बिच। जिसलै संदूख ल्हाया नूंहें पुत्तरें, बड़ा भारा, आखन लगे, "बापू कोल बड़ा माल।" आखन लगा, "सच्चें गै माल बड़ा, तुसें ते नौकरियां करने दी लोड़ गै नेईं ऐ। इन्ना माल ऐ एह्दे बिच में रक्खे दा कि तुस कदें छे पीढ़ियां खंदे र'वो ते मुक्कना नेईं।" महाराज जी, लगी बुड्ढे दी सेवा होन। त्रै नूंहां हां, कुसै ने पनीर लेइयै आई जाना, कुसै ने राजमांह् दी कौली लेई आनी, कुसै ने गोभी लेई आनी। पर उ'आं तुस गोभी मिगी निं खलाओ। गोभी कोला में उद्धरा जान छड़ाइयै आया। त्रै त्रै सब्जियां बुड्ढे गी औन लगी पेइयां, चुप्पड़े दे फुलके। बुड्ढे दी सेवा होई, बुड्ढा तगड़ा होई गेआ। जिसलै बुड्ढा तगड़ा होई गेआ, जिसलै थोड़ी जेही सेवा घट्ट होनी ते बुड्ढे ने आखना, "चिंता निं करो, बड़ा माल ऐ, केह् लोड़ ऐ तुसें कुछ करने दी? तुस बस जेह्ड़े हैन, ओह् मेरे उप्पर लाई चलो।" ओह् जेह्ड़े बेचारे कमाए दे हे, लगे बुड्ढे उप्पर लान। ओह् सोचा दे हे बिच्चा, "भई बुड्ढा मरे ते संदूक खोलचै।" बुड्ढा मरदा थोड़े, तगड़ा होई गेआ बुड्ढा। गुरु महाराज कोल गेदा हा। इक दिन बुड्ढे ने सोचेआ कि जिसलै में मरी गेआ ते इ'नें बक्सा खोलना, संदूक खोलना ते बिच न बट्टे, ते इ'नें मेरा दसमां निं करना चज्जा दा, ते की निं में दसमां चज्जा दा कराई आं ते फिर संदूक खोलने। बुड्ढा आखन लगा, "बच्चू, दौनें त्रौनें नूहें गी ते पुत्तरें गी बठाया, काह्ली निं करेओ, माल बड़ा, माल बड़ा, काह्ली निं करेओ। जिसलै में मरी जांग, शैल दसमां करेओ, 10 ग्राएं गी रुट्टी खलाएओ, ते बाद च त्रै हिस्से करियै ते बंडी लैएओ ते खाई लैएओ।" बुड्ढा गेआ मरी। सोह्ना दसमां कीता पुत्तरें नूहें, जेह्ड़े कोल जोड़े दे हे, ओह् बी लाई ओड़े। ते माल गै बड़ा, ते बिच हे बट्टे। जिसलै दसमां तेरमां होई गेआ, लोक चली गे ते आखन लगे, "खोलो हां बुड्ढे दा बक्सा।" जिसलै बुड्ढे दा बक्सा ताला तोड़ेआ ते बिच बट्टे, ओह् नूहां बी सिर पिट्टियै रोन ते पुत्तर बी रोन, आखना, "बुड्ढेआ जाए तेरा बेड़ा गर्क।" ते फ्ही तां सना दा, जिसलै नेईं पेश आए ते एह् बी केह्ड़ा कम्म करी लैना। जिंदी पैंशन निं ऐ, ओह् ओकड़े उं'दे लेई में मंत्र देइयै जा दा। पैंशन आह्ले बी ते चलो कुसै ने समझ लैना। निं टुर जाना माए हारां वाले दे नाल, निं टुर जाना माए हारे वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल। उठाइए हाथ बड़े भाव से, मीठी मीठी ताली। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़, नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़, नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़, नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम। मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारे वाले दे नाल। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। जेह्ड़े जेह्ड़े गुरु महाराज नाल जाना चांह्दे, हत्थ खड़े करो। सारे गै श्रद्धावान न। नी सुन मेरी ए धिये बाबल तेरा अनजान, नी सुन मेरी ए धिये बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी ए धिये बाबल तेरा अनजान, नी सुन मेरी ए धिये बाबल तेरा अनजान। जो कोई वैद नगा दे हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद नगा दे हारां वाला तेरा श्याम। मैं टुर जाना माए आले वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल, जय हो। दे कंढे गौआं चारे, नी सुन मेरी माए। यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे, नी सुन मेरी माए। यमुना दे कंढे गौआं चारे। होई ओ नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। होई ओ नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए, राधा वाले दे नाल। मैं तुर जाना माए, राधा वाले दे नाल। दिए जान न देवां, हारां वाले दे नाल। दिए जान न देवां, हारां वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। नी सुन मेरी माए, श्याम बनाई लै अपना। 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 नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। दिए जान न देवां, आले वाले दे नाल। दिए जान न देवां, आले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। आओ, हून न्हेरा होई गेआ, वोल्टेज घटी गेई, तो कथा गी समाप्त करचै 2-3 मिंट च, फिर थुआड़े कोलों छुट्टी लैचै। दिक्खो, एह् कथा, भगवान ने कंस मारेआ, अपने नाने गी राजा बनाया, आपूं निं बनेआ। फिर भगवान पढ़न चली गे स्कूला। 64 दिनें गी भगवान ने 64 प्रकार दी विद्या पढ़ी, सारी गै पढ़ाई करी लेई। 64 प्रकार दी विद्या केह्ड़ी? गाने आह्ली, नच्चने आह्ली, पानिया दे बिच कि'यां रौह्ना, आकाश उप्पर कि'यां रौह्ना, एह् सारियां विद्या न। 64 प्रकार दी विद्या, पक्षियें आह्ली बोली बोलनी, जानवरें आह्ली बोली बोलनी, एह् सारियां विद्या न। सारे किस्में दियां विद्या भगवान ने पढ़ी लेइयां। पढ़ियै फिर भगवान वापस आए। भगवान ने जरासंध गी 17 बारी र्हाया, मथुरा छोड़ी ते द्वारका डेरा लाया। मथुरा छोड़ियै भगवान फिर द्वारका चली गे। उत्थे भगवान द्वारकाधीश बनी गे। फिर भगवान ने 16,108 ब्याह कीता। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराइयै सारे गै राजे मरवाई ओड़े, कोई राजा छोड़ेआ गै नेईं। अरबें दे स्हाबा दुनिया जिन्हें भार पाए दा हा इस धरती पर, जिन्ने पापी ही ना, सब खत्म कराई ओड़े। आपूं बिच्चें लड़ाई, जेह्ड़े रैंह्दे खैंदे हे, ओह् आपूं मारी ओड़े। फिर भगवान ने उसदे बाद अपना भी वंश अपनी अक्खियें दे सामने खत्म कराई ओड़ेआ। फिर भगवान गी देवते आए, ब्रह्मा, शंकर, सब देवता आखन लगे, "प्रभु, हुन धरती साफ होई गेई, हुन पापी मुक्की गे न, हुन प्रभु, हुन आओ, सानू दर्शन देओ। 125 साल तुसें लोकें गी दर्शन दित्ते न, हुन प्रभु बापस आई जाओ।" बस प्रार्थना कीती ब्रह्मा ने, सारे देवते, ते भगवान जाने दी त्यारी करन लगे। फिर भगवान दिखदे दिखदे लोप होई गे। भगवान गोलोक धाम गी चली गे, पूरी लीला करियै। उस दे बाद च राजे परीक्षित गी सुखदेव भगवान ने कथा सना दे हे। कथा सुनदे सुनदे राजा परीक्षित भी भगवान दे घर चली गेआ। इ'यां सप्प लड़ने दा ब्हाना बनेआ, आत्मा पैह्ले गै भगवान दे घर चली गेदी ही। तो राजे परीक्षित दी मुक्ति होई गेई। अज्ज इस कथा गी इत्थै विराम। हुन मैं भगवान अग्गें प्रार्थना करङ कि भगवान सारे इलाके दा भला करेआं। जेह्ड़े बी तेरे दरबार च आए दे लोक, जेह्ड़े नेईं आए दे, उं'दा बी भला करेआं। जि'नें जि'नें कोई पैसा, कोई दाने चौलें दी लप्प तेरे भंडारे च पाई ऐ भगवान, उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। जि'नें नौजुआनें तेरे दरबार दे विच सेवा कीती ऐ भगवान, उ'नें बच्चें गी रोजगार देआं। जि'नें बी जिस भावना कन्नै सेवा कीती ऐ परमात्मा, तू विराजमान आ। इस मौके ग्रंथ रूप दे विच सारें दा भला करेआं, सरबत दा भला। जिस जिस कामना के लिए कोई तेरे दरबार च आया भगवान, हर कुसा दी कामना पूरी करेआं, सारें गी तंदरुस्ती देआं और अपना नाम जपायां, अपनी चरण कमलें दी भक्ति देआं, इंदा लोक सुखी करेआं, परलोक सहेला करेआं। मेरी इ'यै भगवान अग्गें प्रार्थना। हून, हां? अग्गें जेह्ड़ी सूचना, हून 24 जुलाई गी 9 दिन दी शिव पुराण कथा, इत्थै कृष्ण कथा, उत्थै शिव जी दी कथा होनी खुंडे ग्रां दे विच। खुंडा कन्नै ऐ, 9 दिन उत्थै शिव पुराण चलना ऐ, उत्थै शिव जी महाराज दी कथा होनी। इत्थै कृष्ण दी कथा होई ऐ। 24 जुलाई कोलू लेइयै 1 अगस्त तक। तो उत्थै थुआड़े दर्शन करगे, तुस भी दर्शन करने आह्ले ओ। हून साढ़े संजू जी आखा दे कि अज्ज होली ऐ, फुल्लें दी होली थोड़ी खेलनी ऐ, भगवान दा दिन मनाना असें। तो होली आह्ला मनाई लैओ, ओह्दे बाद च फिर आरती करने आं ते फिर छुट्टी करने आं। ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने, ए श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने, श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां, तेरियां सालियां ने कर्मां वालियां ने, तेरियां सालियां ने कर्मां वालियां ने। श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने, श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने, अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने, अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने, अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने, श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। मोइना होली खेलन आइयां तेरियां सालियां ने, श्यामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे। जय हो। हरि बोल श्री राधे। ए श्यामा देखे तेरे प्यो, देखे तेरे प्यो। ए श्यामा वेखे तेरे प्यो, श्यामा देखे तेरे प्यो। सब दे इक न तेरे दो, सब दे इक न तेरे दो। ए सब दे इक न तेरे दो, सब दे इक न तेरे दो। ए तेरी ओए ओए ओए, तेरी ओए ओए ओए। ए साडी वाह वाह वाह, साडी वाह वाह वाह। ए तेरी ओए ओए ओए, तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह, वाह वाह वाह। ए श्यामा होली आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए श्यामा वेखी तेरी बुआ, श्यामा देखी तेरी बुआ। श्यामा वेखी तेरी बुआ, श्यामा देखी तेरी बुआ। जेदा करना कोई दूआ, जेदा करना कोई दूआ। जेदा करना कोई दूआ, जेदा करना कोई दूआ। तेरी ओए ओए ओए, तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह, साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए, तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह, साडी वाह वाह वाह। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ओ श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। कोई ना होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे हरि बोल। जय हो। श्यामा वेखिया मित्र सुदामा। श्यामा वेखिया मित्र सुदामा। श्यामा वेखिया मित्र सुदामा। तेरा वेखिया मित्र सुदामा। जेदा फट्टे दा पजामा। तेरा फट्टे दा पजामा। जेदा फट्टे दा पजामा। ओ तेरा फट्टे दा पजामा। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए कोई ना होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। कोई ना होली खेलण आइयां। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ओ श्यामा होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। हरि बोल श्री राधे। जय हो, जय हो। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। ओ वृंदावन रैहन वालेआ, ओ वृंदावन रैहन वालेआ, ओ वृंदावन रैहन वालेआ, ओ वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैहन वालेआ। श्री राधे। बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं। जय हो। थक गया जग नाल खेल खेल होलियां। थक गया जग नाल खेल खेल होलियां। भर भर रंगां दियां गागरां ने डोलियां। भर भर रंगां दियां गागरां ने डोलियां। थक गया जग नाल खेल खेल होलियां। थक गया जग नाल खेल खेल होलियां। भर भर रंगां दियां गागरां ने डोलियां। भर भर रंगां दियां गागरां ने डोलियां। रंग लै गया, ओ रंग लै गया, रंग लै गया नालो नाल वृंदावन रैह्ण वालिया। रंग लै गया नालो नाल वृंदावन रैह्ण वालिया। होली खेलनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैह्ण। अज्ज तेरे नाल श्री राधे रैह्ण वालिया। जय हो। छड्ड मुरली हुन फड़ पिचकारी दे। मुरली हुन फड़ पिचकारी दे। प्रेम दे रंग विच रंग दुनिया सारी वे। प्रेम दे रंग विच रंग दुनिया सारी वे। तू भी हो जा लालो लाल वृंदावन रैह्ण वालिया। तू भी हो जा लालो लाल वृंदावन रैह्ण वालिया। होली खेलनी ऐ अज्ज तेरे नाल वृंदावन रैह्ण वालिया। होली खेलनी ऐ। उठाइए दोनों हाथ, जय हो श्री राधे। खेल गुलाल चाहे खेल फुल होली दे। खेल गुलाल चाहे खेल नाए होली दे। खेल लड्डू होली भावें खेल लठ होली दे। खेल लड्डू होली, खेल नाए होली दे। खेल लड्डू होली भावें खेल लठ होली दे। खेल लड्डू होली भावें खेल लठ होली दे। भावें खेल लै तू मक्खना दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। भावें खेल लै तू मक्खना दे नाल, ओ वृंदावन रैह्ण वालिया। होली खेलनी ऐ अज्ज तेरे नाल, वृंदावन रैह्ण वालिया। होली खेलनी ऐ अज्ज तेरे नाल, वृंदावन रैह्ण वालिया। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। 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 सीता सीताराम बोलो। ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़ी विध मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवान सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। दुष्ट विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे, गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं विधेहि, ज्ञानं विधेहि, नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। कुंजा शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा कन्हैया लाल दा। बोल सांचे दरबार। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। बोलिए सो निहाल सत श्री।